से बढ़िया एकर लेके देखो टेस्ट बा। देखा पूरा बाजार में माल हमार सबका से बेस्ट बा। मैंगो फ्रूटी से बढ़िया एकर लेके देखो टेस्ट बा। रेट ज्यादा बाटे नाही वनली बाटे 10 के। मनीष कश्यप पीलो हमारा ढोरी के रस के। मनीष कश्यप पीलो हमारा ढोरी के रस के। मुँह लगा के पी चाहे जुसम में पाइप डाल के। सभी सुरीला संध्या के बाद मालई का माल के। मुँह लगा के पी चाहे जुसम में पाइप डाल के। सभी सुरीला संध्या के बाद मालई का माल के। कितना लोगवा गइल बाटे खातिर तरस। मनीष कश्यप पीलो हमारा ढोरी के रस।